अध्याय 13. देवीचा वर प्राप्त झाला राजा सुरथ वैश्याशी ध्यान. ओम बाल सूर्यापरी कांती चतुर्बाहू त्रिलोचना ध्यातो शिवाजीच्या हाती पाशांकुश वराभय. ओम ऋषिर्वाच ऐशे बोलिलो राजा देवी महात्म्य उत्तमा प्रभाव ऐसा देवीचा जगधारण ती करी. विद्योत्पत्ती तिचे हाती विष्णू माया भगवती तिचे साठी तुम्ही वैश्य मोहित अन्य लोक हे. आता मोहित सर्वत्र पुढे होतील मोहित तया परमेश्वरीशी जावे शरण राजया. आराधकाशी ती मोक्ष भोग सर्व स्वर्गाती देतसे. मार्कंडेय उवाच कौष्टके मुनी मेधांचे राजा सुरथ ऐकुनी तया सुव्रता सभाग्या ऋषीस करी वंदना. ममता राजच्युतीने होता खिन्न अतिनृप महामुने तया बोधे राजा वैश्य नदी तटी. अंबिका दर्शनासाठी तत्काल बैसले तपा. देवी सुक्त जपे वैश्य निमग्न तपसाधनी. पूजती षोडश दोघे देवीची मूर्ती मातीची. अल्पाहारी प्रथम ते पुढे आहार वर्जुनी. एकाग्र मन लावणी चिंतन तपी मांडती. आपुले रक्त देवोनी स्वप्राण बली वाहत. आराधिती नियमाने 3 वर्षे महातपी. प्रसन्न दर्शन देई चंडिका त्याशी बोलली. देवी वाच राजा वैश्य जे तुमची अभिलाषा असे मनी. मागा सर्वच मी देते तपे संतुष्ट झाली. मार्कंडेय वाच दुसऱ्या जन्मी राजश्री अखंड नृप मागत. इह जन्मी शत्रुनाश गत राज्य मिळो म्हणे. विरक्त वैश्य तो सुज्ञ ममत्व मी पण नसो. निरासक्त करी ऐशे नम्रत्वे ज्ञान मागत. देवी वाच राजा अल्पदिनी आता राज्य लाभेल ते तुझे. शत्रू एक न राहील भोगशी स्थिर संपदा. तेथे मरता तू होशी विवस्वानास बालक. सावर्णिक म्हणूनामे ख्यात होशील पृथ्वीशी. वैश्यवर्या तुझ्या चित्ती जो वर मज मागणे तो मी तुझ वर देते मोक्षार्थ ज्ञान पावशी. मार्कंडेय उवाच ऐशे वर दिधले दोघा अभिलाषित देवीने. भक्तिस्तोत्र ते करती ऐकुनी देवी अंबिका. अंतर्धान तिथे झाली सुरथ श्रेष्ठ क्षत्रिय. सूर्याचा पुत्र होवोनी सावर्णी म्हणू होईल ऐशे आशिष देवीचे सुरथ श्रेष्ठ क्षत्रिया. सूर्याचा पुत्र होऊनी सावर्णी म्हणू होईल. क्लीम ओम श्री अच्युतविरचितां प्राकृत भावार्थ टीकां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये त्रयोदशाध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे।